सर एकदम पूरा टक लगा के नहीं देख रहे लो। हाँ, नदिया में देखो नया पानी आ गया है, एकदम लाल पानी है तो पूरा पानी आ गया जी। हाँ, नदिया में देखो के लिए हम तो ऐसे उड़ल जा रहे। एकदम नया पानी आ रहे, देखो ना रुक के देखो नदी बाढ़ के मजा लो हो। नीचे जीवे देखे तो हाँ, बाढ़ के मजा है बाली सर नदिया में पानी आवे से कितना फायदा है। देखो सब नदिया में तो बालू उठा उठा डलते हैं तो सब पैनिया का कोई मुँहा कर सब रोकी ऊंचा बलुआ? हो गया। बलुआ बलुआ नदिया में लेवे से मुँहा पैनिया का ऊंचा न हो गया हाँ सर। हाँ हाँ, ये तो पनिया कैसे जीते पैनिया में। बात सही है। तो इस बार को फायदा लोगों को नहीं है को किसान के। नदी में बालू उठाव के लिए रोक लगना चाहिए। देखो तो इतना पहले पानी आ जा हले, कितना मजा आ बोले, पूरा एकदम किसान खुश हो जाले कि खेत उत पटते, लेकिन अब तो संभवे नहीं है। अच्छा बढ़िया देख रही सब बउआ। हाँ जी सर। ओ आई छोटको के लेनी, छोटका के दिखा दे, दिखा दे, ई सब बुतरू देख लेते। पानी के मजा लेवे लाल ही सब नया नया सखी नदी में पानी ले ओकरे ने इतना बाप रे ढेर बुतरू आल। चल चल हम सब भी नया पानी पार होके जी दूसर धारा में हो ले बुतरू अंतर। लो हम सब भी बुतरू में ऐसे ही करो ले पनिया आवो ले ने तो बिना डर भाई के। देखो अचानक बढ़िया आ जते तो दहियो जीते, लेकिन ओसन आवो है ने। हम सब भी बुतरू में देखो ये सब नया नया नदी बना दे नदिया में। देखो बुतरुओं ने वह काम कल के देखो सब नया नया नदी बना दिल के। देखो आहारी से आ गलखी है पान बाढ़ के पानी देखे ला जा, सिंघाड़ा तिंघाड़ा सब लेके अयलखिन है। की नाम है को भाई साहब? संदीप कुमार। को जे? संदीप कुमार। संदीप कुमार। चलिए एंजॉय कीजिए। भी है सर। हाँ फ्लावर भी है कोमर लइए, बहुत अच्छा। गुरु जी। हाँ आ रही हो तू सब रहमत और काहे कि हमरा जाना हो नवादा जीवन। ठीक है बाय। ठीक है बाय सर।